पहुंच गलियो मिर्जापुर बीघा पर। प्रधान शिक्षक हखी आनंदी यादव जी, इनके नाती के छठी समारोह में पहुंचलियो और दुआरिये पर मिल गए आनंदी जी के मैडम भी, राम सलाम होलो। ओकर बाद जाके बुतरू के आशीर्वाद दिलियो। आई बुतरू जो है कन्हैयालाल साहू महाविद्यालय छात्र संघ के जे अध्यक्ष हखी कुंदन राय जी, इनकर भगना भी लग रहा है बुतरू ही, तो है गोदी उदी लेके आशीर्वाद दिल। नयका बुतरू के बहुत बहुत धन्यवाद, एकर मम्मी पापा के भी धन्यवाद। यहाँ से बाहर निकलियो भोजन के पंडाल के तरफ तो देखो नवादा के शिक्षक की सुभाष जी मिल गए। ओकर बाद कुंदन राय से भी मुलाकात रास्ते में हो गए। पंडाल में जैसे ही पहुंचलियो पत्रकार अरविंद सिंह जी और कुंदन राय जी के साथ और इष्ट मित्र के साथ सबके साथ एगो बैठ के सेल्फी होलो। एक बाद नामी ग्रामीण नवादा के डॉक्टर सबके साथ भी फोटोग्राफी होलो। भोजन वाला पंडाल में खाए वाला लोग के गरगद्दा मचल हलो, जैसे लग रहा कि पूरा नवादे के न्योत देवल गेलो, यानी कहे के मतलब भारी भीड़ हलो। हम भी खाना वाला काउंटर पर थाली लेके पहुंच गेलियो। जब बफे सिस्टम में जो नियम हो तो करे पड़तो, और बाद वही मछली भात के आनंद ले लियो। ये छठी समारोह में नेता, लीडर, डॉक्टर्स, शिक्षक बड़ी संख्या है, मतलब बड़ी संख्या में नवादा जिला के गण्यमान्य लोग सब आल के आशीर्वाद देवे ले। इसी बीच पूरा दल बल के साथ माननीय एमएलसी अशोक यादव जी भी आ गए। इनको से हमरा दुआ सलाम बोले। देखो मगहिया चैनल में अविनाश जी के साथ में अखिल अशोक बाबू एमएलसी और अखिल कुंदन जी के भगना के शिक्षक महोदय। शिक्षक महोदय हैं, हमारे मित्र हैं। 10 साल से हम लोग जागरण में थे। शिक्षक जो होते हैं ना, सबसे बड़ा नेता होते हैं। नेता होते हैं, जी जी, एमएलसी साहब तो हो सही कहो, शिक्षक बहुत बड़ा नेता होगा की स्वागत देखिए है। हमारा मुरारी बाबू है। मुरारी मुरारी भैया आगल की मगही में बात करो एमएलसी साहब, मगही ये सब ही है। हम बोल रहे हैं। पंडाल में माननीय एमएलसी साहब के स्वागत करे के हमरो मौका मिल ले। बोलिए। हम सब अलिए एमएलसी साहब के स्वागत के लिए। माननीय एमएलसी साहब के अच्छा लगने के एलथिन, छठी में गुरु के आशीर्वाद देवे के एलथिन ना। हम सब पर तो हर कृपा दृष्टि बनल रही जनता जनार्दन पर तो आप और क्षेत्र के विकास पर भी ध्यान दे, रास्ता पर ध्यान दे दो कि बहुत गड़बड़ है, एकदम गिर जितियल गड़िया से। हाँ देख, इधर से नहीं, नहीं लो, इधर से एक बार आओ तब देखो। आपका फूल वाला कम उठा दिए। बहुत अच्छा। अरे हम लोग को उठाया जेपी सेनानी वाला। हाँ सर। विधानसभा देखो एगो के और नेता के हमरे मोहल्ले के अखिल बजेंद्र भैया। मोहल्ला के बाद मैंने पहले हमारे मैडम मैडम मैडम। अच्छा मैडम भी आ गई है, जिला परिषद अध्यक्षा थी पुष्पा देवी। जिला परिषद सबके अध्यक्षा महोदय आग आ गई है यो ले लो। कुंदन बाबू के सब थोड़ा मिला मिला के इसे। बहुत अच्छा है, सब लोग खुश है, हर्ष है। मगही में बोलना है मैडम। मगही में बोलना है। इस समारोह में जे भी एलखी मगही पर जोरदार चर्चा कैलखी है। कहे के मतलब ई छठी जे है पूरी तरह से मगही महोत्सव बन गए।